जय जोहार, राम राम संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर कल्चर मा। तो संगवारी हो, हमन आज ये देखबो अउ येकर बारे में बात करबो, काबर से कोई इंसान ला इतना ज़्यादा ट्रोल करे जात हे। अभी आप मन यूट्यूब में देखे हो, बहुत ज़्यादा छाए हे अभी यूट्यूब में यही बात। तो संगवारी, मैं बस यही बोलना चाहूँ, सबसे पहले तो आप मन ये पूरा वीडियो ला देखो, तभी जाके समझ में आही। काबर से इंसान ह जो मेहनत करके आगे बढ़थे ना, ओकर आवाज़ कभी ऊपर नहीं होय, वो प्यार से ही बात करही। जे बिना मेहनत के आगे बढ़ जथे ना, ओकर आवाज़ बहुत ज़्यादा ऊपर लेवल में रहिथे। काबर से जो प्यार से बात करथे, ओला चिल्लाए के जरूरत नहीं है संगवारी हो, है ना। जो प्यार से बात करथे, वो धीरे से भी बोलही ना, तो वो दूसरा के कान तक जा सकत हे। ओकर ही आवाज़ ह नहीं पहुँच सके, जेकर दिल में जो निर्दयी है, जोला कभी काकरो प्रति लगाव ही नहीं है, जोला सिर्फ अपन पैसा से मतलब है, ओला ट्रोल करे जाथे, वो इंसान हमेशा चिल्ला के बात करही, जो आप मन देखत हो यूट्यूब में अभी जो छा है बहुत ज़्यादा। तो संगवारी, मैं बात एकर करना चाहत हूँ, आप मन समझ गए हो, जे अमलेश नागेश है ना, अमलेश नागेश भैया बेचारा, जेला आप मन ह बहुत गरीबी परिस्थिति से जे देखत हो, जो बहुत मेहनत करे हे, जो ह यूट्यूब में छोटे-छोटे कॉमेडी वीडियो बना के अपन आप ला इतना निखार लिस, वो अपन यूट्यूब से भैया, वो जे मेहनत करही, ओला ना काकरो प्रचार के जरूरत नहीं है, ना काकरो कुछ बोले के जरूरत नहीं है, है ना। मेहनत के जरूरत है। वो बेचारा अपन मेहनत करके इतना आगे बढ़ गए कि यूट्यूब में मिलियन क्रॉस ओकर चैनल में, ओला जरूरत ही नहीं रहिस हे, है ना। जरूरत तो ये इंडस्ट्रीज में ओला रहिस हे, ओला लाए के। भाई, इंडस्ट्रीज में जब पिक्चर बनाइस हे इंसान ह, तो अमलेश नागेश ला काबर लाइस? अमलेश नागेश ला एकर वजह से लाइस ना कि ओकर फैन फॉलोइंग बहुत ज़्यादा है, ताकि हम पिक्चर बनाबो तो हमर पिक्चर बहुत अच्छा से चलही, तो भैया हमन भी पैसा कमाबो। वो तो फिल्म इंडस्ट्रीज में नहीं आइस, ओला तो लाए गिस हे ना, हैं। अउ आज वो बेचारा ह अपन प्रॉब्लम, ओकर प्रॉब्लम है भैया, ओला करना है कि नहीं करना है, ओला का चीज़ से दिक्कत है, ते थोड़ी ना बताबे, हैं। मान लो जा रही बात, अभी साथ में ही मूवी है, जैसे डोली लेके आजा, जो किशन सेन के है ना, अउ ओकर बाद में आइस हे टीना टप्पर, टीना टप्पर पहले ही लग चुके रहिस। तो आप मन जहाँ तक ये जान सकथो संगवारी हो, कलाकार मैं भी हूँ, कलाकार आप में से छत्तीसगढ़ में सब कलाकार है भैया, कोई छोटे बड़े नहीं होय। तो अमलेश नागेश जब मूवी में आइस, ओला तो लाए गिस, वो आए नहीं है, तो काकरो पेट में तो लात नहीं मारत है, अपन मेहनत के ही खाथे, अपन मेहनत के पैसा लेथे। तो अभी जो वही बोलते ना, कौआ जब काँव काँव करे लग जथे ना, जब काँव काँव करे लग जथे ना, तो समझ जाना चाहिए कि वाकई में दाल में कुछ काला है, है ना। वो कोई भी हो, जो हीरो रही, वो कभी भी नहीं चाहे है कोई भी में काम करही भाई, वो भी मेहनत के कमात है ना, वो सामने वाले भी मेहनत करे है। डोली लेके आजा में भी किशन सेन मेहनत करे है, ऐसे तो नहीं आगे सोई। अमलेश नागेश भी मेहनत करे। तो फिर रही बात अमलेश नागेश के, जब पोस्टर लगे हैं, वो तो नहीं बोले हैं कि जाके तुमन ह डोली लेके आजा के ओकर मुंह में चिपका दो, है ना। एक दो ठो कोई चिपका दिस होही, ओला इंसान इतना बड़े बना दे है कि अमलेश नागेश करवाए है, वो काबर नहीं बात करिस? तो जरूरत ही का है ओला बात करे के? पिक्चर चलना नहीं चलना ओकर ऊपर है, काम करना नहीं करना ओकर ऊपर है। तो इंडस्ट्रीज में इतना वो बरसाती मेंढक जब निकलथे बाहर तो चिल्लावत निकलथे, वैसे ही बरसाती कुछ कुछ मेंढक है जेकर आवाज़ बहुत ज़्यादा है, जो फिल्म इंडस्ट्रीज में अपन आप ला बहुत बादशाह समझथे, लेडीज से लेके जेंट्स तक ही बात करत हूँ, समझदार हूँ, बताए के जरूरत नहीं है। वो इंसान इतना काम मेहनत करके फिल्म इंडस्ट्रीज ला अच्छा अच्छा पिक्चर देथे, अच्छा अच्छा काम करत हे। कई इंसान तो चाहते रहिस कि वो इंडस्ट्रीज ला छोड़े ताकि ओकर रास्ता साफ हो जाए। अब रास्ता साफ हो गए, है ना, तो ओमन ला बहाना मिल गए। अगर वो छोड़ दिस काम ला, नहीं करना चाहते तो भाई तुमन जबरदस्ती कैसे कर लो ओकर साथ में, ओकर मर्जी। चाहे वो यूट्यूब में अपन मर्जी से काम करे या फिर मूवी में अपन मर्जी से काम करे, तुमन जबरदस्ती तो नहीं कर सको। तो वो नहीं करत हे काम, मैं नहीं करना चाहूँ, फिल्म इंडस्ट्रीज ला छोड़ना चाहत हो, तो इंसान इतना ज़्यादा ओकर पीछे पड़ गए हे कि काबर से ये सब कुछ बोलत हे या फिर ओकर मूवी ह फ्लॉप हो गए। कौन से जगह में लिखा गए कि फ्लॉप हो गए? अभी भी तो ओकर मूवी चलत हे। मैं यही बोलना चाहूँ संगवारी हो कि ये इंडस्ट्रीज में ऐसे नहीं होना चाहिए। एकरे वजह से ना आधा से ज़्यादा लड़की मन काम नहीं करना चाहे मूवी में, यहाँ पिक्चर में। सबसे ज़्यादा तो अभद्रता बहुत ज़्यादा हो चुके हे, अउ इतना ज़्यादा घमंड आ चुके हे कलाकार मन के अंदर कि हाँ, ओला काम मिले चाहे मत मिले, मोर बने, मोला मिलना चाहिए। अपना बनता भाड़ में जाए जनता, अपन पेट दुनिया देखत हे। कोई इंसान, कोई गरीब अगर आ गे इंडस्ट्रीज में ना, वही सुशांत सिंह वाला है ना, सुने हो, कोई इंसान अगर ये लाइन में बढ़ गे तो इतना जलन, भाई ये जलन काबर? हमर कलाकार छत्तीसगढ़ में हर एक टैलेंट के यहाँ कलाकार भरे हुए हैं। चाहे तो अपन छत्तीसगढ़ ला बहुत ऊपर लेवल तक जा सकत हे, लेके जा सकत हे, लेकिन यहाँ के कुछ कुछ ऐसे कौआ जेमन काँव काँव सिर्फ मुंह बजा सकथे और सिर्फ अपन शरीर के बदौलत काम करत हे, है ना? जेला काम नहीं मिलत हे, काकरो साथ पेश होके काम करत हे, ओला मिल जाथे काम। भैया, अपन टैलेंट के हिसाब से आगे बढ़ो ना, टैलेंट के हिसाब से मेहनत करो, वो पैसा कमाओ, तब जाके समझ आही। वो दिखथे अमलेश नागेश के हर एक वीडियो में दिखथे कि ओकर मेहनत कतना है। ओला आज इंसान इतना ट्रोल करत हे, इतना ज़्यादा ओला परेशान करत हे, एक ठो नहीं, हजार ठो वीडियो बना बना के डालत हे। तो ऐसे नहीं है, ओकर एक बाल भी बांका नहीं कर सके कोई इंसान। वो पिक्चर छोड़ दी तो वो मर नहीं जाए, ओकर पास इतना सारा काम है, वो ओकर अपन कॉमेडी, जेकर अंदर दिमाग है ना, वो कैसनो भी करके जी जाई। ऐसे नहीं कि छत्तीसगढ़ी में पिक्चर बना के ही, काम करके ही जी। ऐसे बोले जाथे कि वो हा 20 से 25 से 50 लाख पैसा लेथे। भैया, अपन मेहनत के लेवत हे। हैं, ते दे देथस का ओला पैसा, जो ओकर ऊपर इतना सारा उंगली उठा उठा, चाँव चाँव करके बात करत हस? कोई इंसान ला इतना परेशान मत करो ना, ताकि वो मजबूर हो जाए कुछ बोले। वो तो बात नहीं करत, इतना प्यार से, इतना प्यार से बात करके इंसान ला बोलत हे कि भाई, मैं फिल्म इंडस्ट्री जो छोड़ना चाहता हूँ, तो सामने वाला के का झरझरावत हे, मोला बताओ तुम। छत्तीसगढ़ के सबसे घटिया सोच ये है, यहाँ एक कलाकार अगर सिंगर बन जाथे, एक ठो गाना क्यों ना गा दे, अपन आप ला सोनू निगम समझ जाथे, बात नहीं करे, घमंड। अरे, छत्तीसगढ़ में रह के तो छत्तीसगढ़ी में बात नहीं करत हस, हैं? ते जेकर से भी मिलत हस, हिंदी में बात करत हस, ते कथे छत्तीसगढ़ के इंसान हस, हैं? तो शरम आथे, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी में बात करत हस, देहाती समझत। अब भाई, ते छत्तीसगढ़ में है, तो छत्तीसगढ़ी में बात करे बर तो जब शरम आथे, तो फिर ते यहाँ हवस काबर भाई? चल दे ना जाके बाहर, जा बाहर रह, हिंदी में बात कर। एटीट्यूड से भरे हुए छत्तीसगढ़ में इतना का के घमंड? अपन आप ला बड़े कलाकार समझने वाला इंसान, वही कलाकार, कलाकार कलाकार ही होथे, कोई बड़े ऊपर नीचे नहीं होय। यहाँ तो छत्तीसगढ़ में गाना गाने वाला मन ह हीरो बन जात हे, सोचत हे कम बजट के मूवी बनात हे, भाई दम भी तो होना चाहिए मूवी में। छाप देवत हे बनावटी। हम बात करत हन जो ओरिजिनलिटी, जो ओरिजिनल बात ये होथे। अब ते हिंदी में जा, ते तेलुगु में जा, भोजपुरी में जा, है सब अपन रियल जो आवाज़ है वही में बात करथे। छत्तीसगढ़ में तो सिर्फ बनावटी, और जो ओरिजिनल अपन आप ला निखार के जो ओरिजिनल बात करत हे, वो ओरिजिनल मूवी में काम करत हे, वो कोई मतलब के नहीं है। जो बनावटी है वो ओकरे चलना है। हैं? त कहाँ से छत्तीसगढ़ के मूवी अच्छा से चली? एकर वजह से इंसान बनावटी वाला मन के आवाज़ निकलत भलभल भलभल। जे इंसान प्यार से काम करत हे, ओकर तो आवाज़ ही नहीं हो, तो बहुत प्यार से बात करत हे भाई कि इंडस्ट्री छोड़त हे, तो ओकर पीछे पड़े से का मतलब? ये सोचत हो कि काँव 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 करे से हम जनता ला अपन ओर आकर्षित कर ले, वैसे नहीं होय। सच्चा मेहनत दिखथे, सच्चा। बोले के जरूरत नहीं रहिस, लेकिन कुछ ज़्यादा ही ये सब कुछ होथे। मोर से ज़्यादा तो शायद कोई इंडस्ट्रीज ला जानत होही। मैं देखे हूँ भैया, मैं 16 साल से इंडस्ट्रीज में हूँ, है ना। मोला पता है कौन इंसान कैसे हो, कौन इंसान का बात करथे। ये नहीं है कि हाँ, हमला तो कोई नहीं जानत है, हम जैसे बोलबो तो हम सही हन। लेकिन अउ बैठे हे कई इंसान, जब जानत हे रग रग से वाकिफ हे इंसान का हे अउ का कर सकथे। तो इतना बढ़ चढ़ के बोले के जरूरत नहीं, कोई इंसान ला इतना परेशान मत करो। मेहनत करना है ना तो लगन से करो। काकरो पास पेश होके सिर्फ पैसा के लिए अपन आप ला ज़्यादा आगे मत बढ़ाओ। ये इंडस्ट्री जैसे है, यहाँ हो चाहे दुनिया में हो, ये जो जनता है ना, वो ऊपर उठा भी सकथे और नीचे गिरा भी सकथे। तो अपन आप में इसे काँव काँव जो अभी करत हो ना, फुदकना बंद कर दो। ईमानदारी से काम करो, हर एक की इज्जत करना सीखो, बदतमीजी से बात मत करो काकरो साथ में। छत्तीसगढ़ के ढंग से छत्तीसगढ़ी में बात करो, ये नहीं कि पढ़ लिख के होशियार चंटोपचंद के औलाद में नहीं हो गए हो, ठीक है। अउ मैं ये काकरो सपोर्ट में नहीं बोलत हों, जैसे कई अभी वीडियो आए थे, मैं ये बोले गए कि भिलाई टाइम्स में काबर ओकर वीडियो आ गए, काबर नहीं आही? सच के साथ हमेशा परमात्मा है, है ना? परमात्मा ला चिल्ला के बोले के जरूरत नहीं है। वैसे ही कोई इंसान प्यार से बोलथे, जेकर अंदर अहम घमंड नहीं है ना, वो जो गरीबी से उठे हुए है ना, वो इंसान के अंदर कभी घमंड नहीं आए। जो सिर्फ, का बोलथे, बुराई, चुगलाई, ये सब कुछ करके जे आगे बढ़े, ओकर अंदर के कपट अउ क्रोध ह न दिखथे, जैसे कि अभी आप मन देखत हो। अभी आप मन जितना भी वीडियो देखे हो, कौन सबसे चाँव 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 कतना करत हे इंडस्ट्रीज में, है ना? ये सब नहीं होना चाहिए। अउ अमलेश नागेश, जेकर नाम अभी इतना ज़्यादा ऊपर उठ चुके हैं ना, वो कोई इंसान पिछाड़ नहीं सके, चाहे वो मूवी बनाए चाहे मत बनाए। वो आदिवासी में पहला लड़का है जो अपन नाम करे है। मोला गर्व है वो इंसान ऊपर, ओकर मेहनत मैं देखे हूँ, मोला बहुत ज़्यादा प्राउड है ओकर ऊपर। बहुत बढ़िया, हमेशा आगे बढ़ भैया, मोर तो दिल से आप मन के लिए हमेशा सपोर्ट रही। हालांकि मैं कभी आपसे बात नहीं करे हूँ, लेकिन आपके मेहनत देखे हूँ मैं, है ना? तो संगवारी हो, आप मन सब जानत हो कि काकर साथ देना है, काकर नहीं देना है। गरजथे वही, जेकर अंदर अहम है, जेकर अंदर प्यार है, वो कभी नहीं गरजे, वो प्यार के ही बोली बोली। अपन प्यार अउ घमंड दोनों देखत हो, ठीक है संगवारी हो। तो आप मन के कल्चर में यहीं तक ही है। अउ अभी तो बहुत सारा अभी ऐसे वीडियो आने वाला है, जो छत्तीसगढ़ के का का जो चलत है, वो सब कुछ दिखाने वाला है। तो आप मन के प्यार हमेशा ऐसे ही बने रहे। ये सब कुछ मैं सब्सक्राइब लाइक बर नहीं करत हूँ संगवारी हो, जो सही है वो ओकर साथ में हमेशा हूँ, ठीक है। जय जोहार, love you all guys, bye.